श्री गणेशाय नमः। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। भागवत महापुराण सप्तम स्कंध नवम अध्याय। चैनल जदि नुआ छंती चैनल को सब्सक्राइब करी प्रतिदिन सकाळ 6टा ରୁ 7टा जाए भागवत गोटे अध्याय हेले भी निश्चय शुणंतो। सप्तम स्कंध नवम अध्याय। नृसिंह पासे ब्रह्मांड रे पसे न पारी प्रह्लाद रे कहते सेहु कलास्तव नवम अध्याय प्रस्ताव। नारद उवाच ब्रह्मादि जेते देव गणे भीषण मूरति दर्शने कातरे नाना स्तुति कले समीपे रही न पारिले। लक्ष्मी अणाई देव गणे विश्वासी मिलिले चरणे बोइले जाओ जनमात शांति कराओ तोर कांत। देवंक बचने कमला भावे केते हैं दूर गला। अदृष्ट उग्र रूप चाही सन्निधे न पारिला जाई। निकटे प्रहलाद आणी विश्वासे कहे कुश पाणी। नृसिंह पासे बेगे जाई स्तुति रे तोष कर तुही भय न पारु आम्भे चाही। तक्षणे ब्रह्मा आज्ञा पाई नृसिंह निकटे मिलिला कर अंजलि सिरे देला। चरण तले सिर देई नमिला दंड प्राय होई। देखि नृसिंह दया चित्ते आनंदे धरी ताकु हस्ते भूमिरु तोली बसाइले हस्त पंकज सिरे देले। से पद्म करर महिमा कि देवा तहि कि उपमा। काल भुजंग भय पाई जे प्राणी शरण पसई। से पद्म कर रखे तारे बेगे पसई सुख घरे। नृसिंह कर लागी सिरे अशुभ गला अति दूरे। तक्षणे ज्ञान प्रकाशिला आनंदे असुरर बला। नृसिंह चरण कमले मन निरोपी सुनिश्चले। रोम पुलक तार देहे आनंदे अश्रु जल बहे। एकाग्रे मन दृढ़ करी से रूप अंतर्गते भरी। चरणे देइबे निपाणी कंठ गदगदे कहे बाणी। ब्रह्मादि देवंक विषये जेणे नृसिंह दया बहे। आत्मार निस्तारण अर्थे संसारु तरिबा निमन्ते। त्रितत्त्वारिंश पद श्लोके स्तुति करई एके एके। प्रह्लाद उवाच ब्रह्मादि सिद्ध मुनि गणे स्वभाव सात्विक लक्षणे। अमृत वचन प्रवाहे निर्मल गुण बही देहे। नाना प्रकार स्तुति करी आराधि न पारिले हरि। मुछार असुर होइण काहु तो शिवी नारायण।
ଧନ ସତ୍କୁଳ ଅବାରୂପ ପଣ୍ଡିତ ପଣ ତେଜ ତପ ବଳ ପୌରୁଷ ବୁଦ୍ଧି ଯୋଗ ଓଜ ବିଭୂତି ବାର ମାର୍ଗ ଏ ଆଦି ଯେତେ ଗୁଣ ଗ୍ରାମ ନୁହନ୍ତି ବିଷ୍ଣୁ ତ ସେ କ୍ଷମ କେବଳ ଭକ୍ତି ଯୋଗେ ତୋଷ ଗଜେନ୍ଦ୍ରେ ହୋଇଛି ପ୍ରକାଶ ଦ୍ୱାଦଶ ଗୁଣେ ବିପ୍ରଯୁକ୍ତ ସେ ଯେବେ ନୁହେଁ ବିଷ୍ଣୁ ଭକ୍ତ ସେ ବିପ୍ର ଶ୍ରେଷ୍ଠ ନ ବୋଲାଇ ସଂସାରୁ ତରିବ ସେ କାହିଁ ଯେହୁ ଦ୍ୱାଦଶ ଗୁଣ ଧରେ ସେ ବିପ୍ର ସଂସାର ବ୍ୟବହାରେ ସ୍ୱଭାବେ ସତ୍ୟ ସମଦମ ଅହିଂସା ତପ କ୍ଷମା ଧର୍ମ ଆର୍ଜବ ଦାନ ବ୍ରତ ଧୃତି ଶୌଚ ଧୃତ ଆଦି କୃତି ଦ୍ୱାଦଶ ବ୍ରାହ୍ମଣ ଲକ୍ଷଣ ବେଦେ ବର୍ଣ୍ଣିତ ଏତେ ଗୁଣ ଏମନ୍ତ ବିପ୍ର ହୋଇ ଯେବେ ଭକ୍ତି ନ କରେ କୃଷ୍ଣ ଭାବେ ସେ ବିପ୍ର ସପଚ ବୋଲାଇ ସଂସାରୁ ତରିବ ସେ କାହିଁ ଚଣ୍ଡାଳ ଜନ୍ମ ହୋଇ ଯେବେ ମନ ଅର୍ପଇ କୃଷ୍ଣ ଭାବେ ଆତ୍ମା ପବିତ୍ର ବେଗେ କରେ ଚଣ୍ଡାଳ କୂଳକୁ ଧରେ ବ୍ରାହ୍ମଣ ସର୍ବମାନ୍ୟ ହୋଇ ଆତ୍ମା ଉଦ୍ଧରି ନ ପାରଇ ଯେ ହରି ନିଜ ଲାଭେ ପୂର୍ଣ୍ଣ ଆତ୍ମା ପ୍ରକାଶ ନିରଞ୍ଜନ ସେ କାହିଁ ବଞ୍ଚିବ ସଂକଳ୍ପେ ଆତ୍ମାର ପୂଜା ମାନସିକେ ଯେଣୁ ଦୟାଳୁ ସେ ବୋଲାଇ ଏଣୁ ଭରସା ପ୍ରାଣୀ ପାଇଁ କରନ୍ତି ପୂଜା ବିଧି ଯାହା ଆତ୍ମମଙ୍ଗଳ ମାତ୍ର ତାହା ସ୍ୱଭାବେ ନିଜ ମୁଖ ବେଶ ଯେସନେ ଦର୍ପଣେ ପ୍ରକାଶ ତେଣୁ ଭରସା ପାଇ ମୋହି ଈଶ୍ୱର ମହିମା ବର୍ଣ୍ଣଇ ଯଦ୍ୟପି ନିଚ ଦେହ ମୋର ସ୍ତବନେ ନାହିଁ ଅଧିକାର ତଥାପି ବୁଦ୍ଧି ଯେତେ ମୋର ସ୍ତୁତି କରିବି ତୋ ଛାମୁର ଅବିଦ୍ୟା ବଳେ ସଂସାରେ ଏ ଜୀବ ଶେଷ ଶରୀରେ କର୍ମର ବଳେ ସଞ୍ଚରଇ ତୋର ଭଜନେ ସେ ତରଇ ତୁ ସତ ଧାମ ଦାମୋଦର ଆମ୍ଭେ ଯେ ତୋହର କିଙ୍କର ବ୍ରହ୍ମାଦି ଯେତେ ଦେବଗଣେ ସେ ସର୍ବେ ତୋହର ଚରଣେ ତୋତେ ଚିନ୍ତନ୍ତି ଭୟ ଚିତ୍ତେ ପାଦେ ସେବନ୍ତି ଅବିରତେ ଏଣୁ ସଂସାର କ୍ଷେମ ଅର୍ଥେ ତୋ ଅବତାର ଏ ଜଗତେ ତେଣୁ ତୋ କୋପ ତୁ ସଂଘର ତୁ ନାଥ ଜଗତ ଈଶ୍ୱର ତୁ ଏ ଅସୁର ହତ କଲୁ ସଂସାର ଭୟ ନିବାରିଲୁ ଆନନ୍ଦ ସାଧୁଙ୍କର ମନେ ସର୍ପ ବୃଶ୍ଚିକ ନାଶେ ଯେହ୍ନେ ଲୋକେ ଆନନ୍ଦେ ସ୍ଥିର ମନେ ଭଜିଲେ ତୋହର ପ୍ରସନ୍ନେ ଏବେ ଭୟ ରୂପ ହର ଲୋକଙ୍କ ଭୟକୁ ସଂଘର ଶୁଣ ହେ ପ୍ରଭୁ ଚକ୍ରଧର ଏ ରୂପ ମହାଭୟଙ୍କର ଜିହ୍ୱା ଚଞ୍ଚଳ ସୌଦାମିନୀ ଆଦିତ୍ୟ ପ୍ରାୟ ନେତ୍ର ବେଣୀ ଭ୍ରୁକୁଟି କୁଟିଳ ପ୍ରଚଣ୍ଡ ଦ୍ରଷ୍ଟା କରାଳ ପାଟି ତୁଣ୍ଡ ଅସୁର ହୃଦୟ ରୁଧିରେ ତାନ୍ତ୍ର ପୁଷ୍ପମାଳ ଉରେ କେଶର ଦିଶେ ଶୋଣି ବର୍ଣ୍ଣ ରୁଧିରେ ରଙ୍ଗ ବେନି କର୍ଣ୍ଣ ତୁମ୍ଭର ଘୋର ନାଦ ଶୁଣି ପ୍ରଳୟ ବଜ୍ର ପ୍ରାୟ ମଣି ଐରାବତ ଆଦି ନାଗେ ପଳାଇ ଗଲେ ଅଷ୍ଟ ଦିଗେ
ଅରିବି ଦାରି ନଖ କାନ୍ତି ଅସୁର ରୁଧିର ପିବନ୍ତି ଏମନ୍ତ ରୂପ ତୋର ଚାହିଁ ଭୋନାଥ ମୋର ଭୟ ନାହିଁ ତୋ ନାଥ ଶରଣ ବତ୍ସଳ ଅବ୍ୟୟ ଆତ୍ମାଦି ମୂଳ ତୋର ସଂସାର ଚକ୍ରେ ପଡ଼ି ଆତ୍ମାର ନିଜ ପଥ ହୁଡ଼ି ସେ ମାୟା ଚକ୍ର ମୋତେ ଘେନି କାଳେ ଭ୍ରମାଏ ନାନା ଯୋନି ସ୍ୱକର୍ମେ ବଦ୍ଧ ମୋ ଜୀବନ ଏଣୁ ହରଇ ନିଜ ଜ୍ଞାନ ଏବେ ତୋହର ପାଦ ମୂଳେ ଶରଣ ପଶିଲି ନିଶ୍ଚଳେ ତୋତେ ନ ଭଜି ନାରାୟଣ ମୋର ଜୀବନ ଗତି ଶୁଣ ଏ ଘୋର ସଂସାର ସାଗରେ ଜନ୍ମ ମରଣ ଅଭ୍ୟନ୍ତରେ ସଂଯୋଗ ବିୟୋଗ ଜ୍ଞାନ ଶୋକ ନଳେ ଦହେ ମନ ଏ ଦେହ ସର୍ବ ଦୁଃଖ ବ୍ୟାଧି ତୋହର ଚରଣ ଔଷଧି ସେ ପାଦ ଛାଡ଼ି ମୁହିଁ ଦୂରେ ଭ୍ରମଇ ଘୋର ଅନ୍ଧକାରେ ଏବେ ମନ୍ତ ଆଜ୍ଞା କର ଯେ ମନ୍ତେ ସେବି ବିପୟର ତୁ ନାଥ ପ୍ରାଣୀଙ୍କ ଜୀବନ ପ୍ରିୟ ଦେବତା ବନ୍ଧୁଜନ ତୋର ଚରିତ ଲୀଳା କଥା ବିରଞ୍ଚି ସଭା ତଳେ ଗୀତା ମୁଁ ତୋର ଲୀଳା ଗୁଣ ଗୁଣି ତରିବି ଭବ ତରଙ୍ଗିଣୀ ତୋ ପାଦ ପଦ୍ମ ବନ ମଧ୍ୟେ ଯେ ହଂସ ଖେଳନ୍ତି ଆନନ୍ଦେ ତାହାଙ୍କ ସଙ୍ଗୀ ମୋତେ କର ଏ ମାୟା ସଂସାର ଉଦ୍ଧର ବାଳକ ରକ୍ଷଣ ସଂସାରେ ପିତା ମାତା ହୁଁ ନାହିଁ ପରେ ଅଗାଧ ସମୁଦ୍ର ଲଙ୍ଘନେ ପ୍ରାଣୀଙ୍କି ନୌକା ଯେ ସନେ ପଥେ ତୃଷିତ ପ୍ରାଣୀ ଯେହ୍ନେ ଜୀବନ ରଖେ ଜଳ ପାନେ ବ୍ୟାଧିରେ ଆର୍ତ ହେଲେ ଜନ ଔଷଧି ହୁଅ ଶରଣ ମାତ୍ର ତୋ ପାଦ କୃପା ବିନେ ଏ କେହି ନୁହନ୍ତି କାରଣେ ଏମନ୍ତ ତୋ ପଦ୍ମ ଚରଣ ଏଣୁ ମୁଁ ପଶିଲି ଶରଣ ଭୋନାଥ ତୋର ମାୟା ବଳେ ପ୍ରକୃତି ଏ ମାୟା ଶୟଳେ କାଳର ବଳେ ସଙ୍ଗ ହୋଇ ଯେଣେ ଯାହାକୁ ନିଜ ଜଇ ଯେ ଫଳ ଯାର ହସ୍ତେ ଦେଇ ଯହୁଁ ଆଣଇ ଯାର ହୋଇ ଯେ ଯାକୁ ଯେମନ୍ତ ଭାବଇ ଯହିଁ ଯାହାକୁ ନେଇ ଥୋଇ ଜୀବକୁ କରେ ନାନା ଗତି ଏମନ୍ତେ ପ୍ରଧାନ ପ୍ରକୃତି ସେ ଜୀବ ତୋର ସଙ୍ଗେ ରହେ ଭାବେ ଭ୍ରମଇ ସର୍ବଦେହେ ଏ ଜୀବ ତୋର ଅଂଶୁ ଜାତ ତୋହର ବଶ ଏ ଜଗତ କାଳର ବଳେ ବଶ ହୋଇ ଦେହ ବନ୍ଧନେ ବଦ୍ଧ ଦେହି ସଂସାର ଚକ୍ର ଷୋଳ ସାରେ କର୍ମେ ଭ୍ରମଇ ଅତି ଖରେ ଦଶ ଇନ୍ଦ୍ରିୟ ମନ ସଙ୍ଗ ଶବ୍ଦ ସ୍ପରଶ ରୂପ ଗନ୍ଧ ରସେ ରସଇ ସର୍ବକାଳେ ଏମନ୍ତେ ଭ୍ରମେ ଇନ୍ଦ୍ରି ମେଳେ ଏମନ୍ତ ଚକ୍ରେ ଜୀବ ବସି କର୍ମ ବିଷୟ ରସେ ରସି ଚକ୍ରେ ଭ୍ରମଇ ଦୁଃଖ ସହି ତୋ ବିନୁ ତାର ମୋକ୍ଷ କାହିଁ ନିତ୍ୟ ବିଜିତ ଆତ୍ମା ଗୁଣ ସତେଜ ବଳେ ନାରାୟଣ ଏ କାଳ ଆତ୍ମା ବଶ କରି ବିସର୍ଗ ଶକ୍ତି କି ବିସ୍ତାରି ଯେ ସୃଷ୍ଟି କାଳ ଚକ୍ରେ ଥୋଇ ସେ ଚକ୍ରେ ଜୀବକୁ ବସାଇ ପେଡ଼ଇ କ୍ଷୁଦଣ୍ଡ ପ୍ରାଏ ଏଣୁ ତରଇ ମୋର କାଏ ଏବେ ମୁଁ ତ ଶରଣାଗତ ଚକ୍ରୁଦ୍ଧର ମତେ ନାଥ
ମୁଁ ଏବେ ଦେଖିଲି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଭୋନାଥ ତୋହର ସମକ୍ଷେ। ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ମଧ୍ୟ ଯେତେ ଦେବା ମନୁଷ୍ୟ କରେ ତାଙ୍କୁ ସେବା। ଅଛନ୍ତି ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ଭୋଗେ ସାତ୍ୱିକ ସୁଜନି ଉଦ୍ଭବେ। ଏ ଦେବେ ମୋର ପିତା ତ୍ରାସେ ଦଣ୍ଡେ ନଥାନ୍ତି ଅବକାଶେ। ତାହାର ଭ୍ରୁକୁଟି କୁଟିଳେ ଭୟ ପଶନ୍ତି ଅନ୍ତରାଳେ। ତୁ ଏବେ ତାହାକୁ ସଂହାରି ରଖିଲୁ ସର୍ବଦେବ ଶିରି। ତେଣୁ ସେ ପ୍ରାଣୀଙ୍କ ଆଶିଷ ଯେ ଫଳ ଏ ଭୂତ ଭବିଷ୍ୟ। ଆୟୁ ସମ୍ପଦ ଭୋଗ ଅର୍ଥ ଇନ୍ଦ୍ରିୟ ସୁଖର ପ୍ରାପତ। ସେ ସର୍ବବାଞ୍ଛା ତୋର ବଳେ କାଳ ହରଇ ଅବହେଳେ। ତେଣେ ମୋହର କାର୍ଯ୍ୟ ନାହିଁ ତୋ ପାଦେ ରଖ ଭାବ ଗ୍ରାହୀ। ତୋ ମାୟା ଅଶେଷ ସଂସାର ସ୍ୱପ୍ନ ମୃଗ ତୃଷ୍ଣା ପ୍ରକାରେ। ଏକଳେ ବରର ମହିମା ଅଶେଷ ରୋଗଙ୍କର ସୀମା। ଏ ସର୍ବଶ୍ରୁତି ମୁଖେ ଶୁଣି ସ୍ୱପ୍ନର ପ୍ରାୟ ପରିମାଣୀ। ଅଛଇ ତୋର ମାୟା ମୋହେ କେବେ ହେଁ ବିରକତ ନୋହେ। କାମ ନଳ ମଧୁ ଲବେ କେମନ୍ତେ ଲିଭିବା ସମ୍ଭବେ। ମୋହର ଜନ୍ମର ଯୋଗୁଣେ ଅଧିକ ତାମସ ଲକ୍ଷଣେ। ଅସୁର କୂଳେ ଜାତ ମୁହିଁ ତୋନ କମ୍ପା ଅବା କାହିଁ। ଭୋନାଥ ମୋର ଶିରେ ଆଣି ପ୍ରସନ୍ନେ ଦେଲୁ ପଦ୍ମ ପାଣି। ତୋର ପ୍ରସାଦ ପଦ୍ମନାଭ ବ୍ରହ୍ମା ଶଙ୍କରେ ସୁଦୁର୍ଲଭ। କମଳା ତୋର ହୃଦେ ଥାଇ ତୋ ଭାବ ଲଭି ନ ପାରଇ। ତୋର ମହିମା ଭାବ ଗ୍ରାହୀ ପର ପର ତୋର ନାହିଁ। ଏ ଜୀବ ପରା ପର ଜାଣେ ସଂସାର ଗତି ନ ପ୍ରମାଣେ। ଉତ୍ତମ ସେବା ତୋ ଚରଣେ ଯେ ପ୍ରାଣୀ କରେ ଅନୁକ୍ଷଣେ। ସେ ପାଦ ତାରେ କରେ ଦୟା ପ୍ରସନ୍ନ କଳ୍ପ ଦ୍ରୁମ ତାରେ। ସେବାନୁ ରୂପେ ଫଳ ପାଇ ପର ପର ତୋର ନାହିଁ। ଏମନ୍ତେ ଭବ ବନ୍ଧ କୂପେ ବେଢ଼ି ଅଛନ୍ତି କାଳ ସର୍ପେ। ସେ କୂପେ ପଡ଼ି ସର୍ବଜନେ କାମ କଳ୍ପନ୍ତି ନିତ୍ୟ ମନେ। ତାହାଙ୍କ ସଙ୍ଗତରେ ଥାଇ ସେ କାମ କଳ୍ପୁଥିଲେ ମୋହି। ନାରଦ ମୁନି ମହାଶୟ ସେ ମୋତେ କଲେ ଅନୁଗ୍ରହ। ଏଣୁ ସାଧୁଙ୍କ ସଙ୍ଗେ ଭାବି ତୋ ସେବା କେମନ୍ତେ ଛାଡ଼ିବି। ଅନନ୍ତ ମୋ ପ୍ରାଣ ରକ୍ଷଣ ପ୍ରିୟର ମରଣ କାରଣ। ଭକ୍ତ ବାକ୍ୟ ରକ୍ଷଣ ଅର୍ଥେ ତୋ ଅବତାର ଏ ଜଗତେ। ମୋ ପିତା ଖଡ୍ଗ ଧରି ହସ୍ତେ ପ୍ରତିଜ୍ଞା କଲା ମୋ ଗ୍ରତେ। ବୋଇଲା ଦେଖା ତୋ ଠାକୁର ନହିଲେ ଛେଦିବୁ ତୋ ଶିର। ମୁହିଁ ଈଶ୍ୱର ତିନି ପୁରେ ମୋ ତହୁଁ କେବା ଅଛି ପରେ। ଏଣୁ ମୋ ବାକ୍ୟ ସତ୍ୟ କରି ତୋ ଅବତାର ନର ହରି। ତୁ ଏ ଜଗତେ ଦେହ ଧରି ଜନଙ୍କ ମଧ୍ୟେ ଅବତରି। ପ୍ରକାଶ ସ୍ଥୂଳ ସୂକ୍ଷ୍ମ ରୂପେ ନିର୍ଲେପେ ରହୁ ଏକ ରୂପେ। ତ୍ରିଗୁଣ ସର୍ଜୁ ଗୁଣମୟେ ମାୟା ପ୍ରକାଶ ନାନା ଦେହେ। ବିହରୁ ଗୁଣ ମଧ୍ୟେ ପଶି କେ କହୁ ତୋ ରୂପ ବିଶେଷୀ। ସତ ସତ ଏ ଜଗତ ତତହୁଁ ନାହିଁ ଭିନ୍ନ ମତ। ମାୟାରେ ଆତ୍ମ ପର କରେ ବିଅର୍ଥେ ବୁଦ୍ଧିରେ ବିଚାରେ।
प्रकाश स्थिति अंत सृष्टि तरु पल्लवे जेने अष्टि तुए जगत आत्म बळे आत्मारे थापु अंत काळे सृष्टि संहारी माया बळे नाग शयने तु निश्चले तु निज सुख अनुभव निरीह रूप पद्मनाभ मुद्रित लोचने मुरारी निद्रा को हृदय संहारी तुरीय सुखे रहु तु ही त्रिगुणे तोर कार्य नाही से गुणमय तो शरीरे चेतई निद्रा अभ्यंतरे कालर बळे तो नयने जोग समाधि अवसाने तो नाभि मध्य जल कणे बीज प्रकाशे तत्क्षणे बीज जे सने बट होई पद्म मृणाल प्रकाशई से पद्म मध्य ब्रह्मा जात न जाने आत्मार वृत्तांत तो बीज आत्मा ता शरीरे प्रकाशो बाह्य अभ्यंतरे ताहा न जानी वेद मुख बाहरे खोजिला अनेक काहू अइली बोली चिंती भये भाळई प्रजापति पुणी पशिला पद्मनाळे सते बरस जोग बळे अंकुर मार्गे बीज लोड़ी भ्रमिला बहु दुखे पड़ी लखी न पाई महाजळे पुणी उठिला पद्मनाळे भाळई पद्मनाळे थाई तो अंत पाई बसे काहीं तोते न पाई प्रजापति तपसा धने देला मती अनेक काल साधि तप देखिबा निमन्ते तो रूप करी अनुमाने भूमिरो गंध मात्रा जेन्हे सहस्र वदन नयन सहस्र शिर नासा कर्ण सहस्र उरु सहस्र पाद सहस्र भुजे सहस्रायुध से महामय रूप सुखे विधाता देखिला सम्मुखे तोहर देखि दिव्य बेश विधाता होइला हरस ब्रह्मार अर्थे पद्मनाभ रूप प्रकाश हय ग्रीव विष्णुर जोग निद्रा काळे कर्णरु मळ पड़ी जळे रजतामस गुणे जात मधुकैट भवेनि दैत्य देवहेळन महाघोर तेज प्रचंड भयंकर ताहांकु मारी श्रुति गण ब्रह्मांकु कलु समर्पण एहि प्रकारे नर हरि नृप ऋषि रूप धरी देवता जल जंतु रूपे तोबतार महाकल्पे दुष्ट निवारी सन्थ पाळु तु नाथ परम दयाळु जोगानो धर्मे पाळु नाथ कलिरे नहु तुते मंत ए जोगे छन्न रूप हेउ एणु त्रिजुग तु बोलाउ निरते माया जड़े छन्न पाप संकल्पे दुष्ट मन एणु तो कथा मृते रति न करि पारे दृढ़ मति काम संकल्पे मुआ तोर काहु जानिबि गति तोर ए देहे इंद्रियंक गुण भोनाथ सावधाने शुण आत्मा न रही हृदगते चल इंद्रिय आयते रसलाल से जिह्वा धरे तृषिते तृषा बल करे उपस्थ धरे काम भोगे
गृह्य धरई मलोत्सर्गे चर्म धरई शीत उष्णे उदर धरे भक्ष कर्मे श्रवण शब्द अर्थे धरे गंधार्थे नासिका विवरे रूप संजोगे दृष्टि रहे बल विक्रम शक्ति बहे एमंत इंद्री गण बळे प्राणी नासंती अवहेळे बहुत सपतणी घरे गृहस्थ रमे निरंतरे से जेते पत्नी को आयते निरते रमे जे झामते से नारी गणे तार चित करती आपणायत जे जहा मते सुख चिंती स्वामी जीवन से हारती एमंते कर्म पाश बळे बैतरणी भव जळे जन्म मरण प्राणी बहे अन्यान्य घटना विग्रहे सोपर भेदे पथ होड़ी जातना मध्ये छंती जड़ी ताहांक मध्ये मुहि थाई आत्मार गति न जाणई तो पादे पशिली शरण मते उद्धर नारायण दुखी जनक दुख हरे तो सम नाही ना संसारे संसार उत्पत्ति पालन इसिते करु संहरण मूढ़ प्राणी की तोर दया के जानी पारे तोर माया आरत जन बंधु हेउ करुणा सिंधु नाम बहु तो भृत्य सेवक तारणे तु नाथ थाउ अनुक्षणे तोर महिमा गुण गुणी निश्चल चित्ते परिमाणी एणु मोहर भय नाही बैतरणी मध्ये थाई तोरे विमुख जार मन से प्राणी से जले निमग्न कुटुंब भरण निमन्ते भारवहई अविरते इंद्रिय सुखे गृहे रहे कुटुंब स्नेह माया मोहे एजे सकल मुनि जने निर्मल निश्चल चिंतने माया कल्पना दूर करी मौन व्रते बने चरी बिजने रहंती निरते जपंती निज मुक्ति अर्थे ताहांक चिंता काहि एणे जेबा भ्रमंती भव बणे भ्रमे भ्रमंता प्राणींकर तो तहु रक्षक के आर ए गृहे मैथुनादि सुखे प्राणी क्रीडंती दुख शोके कंडुजे सने नख माझे निमेषे कोटि सुख बुझे कंडु अंतरे महा दुख तेसने गृह बंध सुख एणे न रमे ज्ञानी जन तो पाद पद्मे देई मन मौन व्रत श्रुत तप पठन स्वधर्मे निरत एकांत वास जप विधि व्याख्यान निश्चल समाधि ए दश अपवर्ग अर्थे अजितेन्द्रिय साधे जेते ताहार सुख लेश नाही माया संसारे भ्रम थाई तोर चरण विरत ज्ञानी जनक हृदय स्थित तते लभंती भावग्राही दाम्भिके लभिवे ता काहि ए सृष्टि मध्ये पद्ममुख असत्य सत्य तोर रूप बीजरु अंकुर जेमंत प्रकाश करे जगत से बीज अंकुर तो देह
तोर प्रकाश एउ भय तोते जे भजे अविरते तोर रूप जान से चित्ते भक्ति जोग मार्गे साधे अनल जेने दारु मध्ये गगन समीर अनल अवनी आदि महाजल मात्रा स्वरूपी इंद्रिगण चतुर अंतर करण तनुग्रहे देह रही गुण विगुण जेते होई मन वचने जेते करी तु सर्वरूप नर हरि त्रिगुण महत् अहंकार मन प्रकृति देव नर ए आदि अंत मध्य थांती केबे हैं तोते न जानती से भाव जानी मुनि जने निश्चले रहंती मौने भोनाथ तोर नमस्तुति तो पूजा कर्मे जार मति नित्य चिंतन्ति तो चरण तो गुण निरते श्रवण सुपुण्य कर्म अर्पितोते ए षडंग भक्ति मते जे अवा साधन्ति जगते से तोते भजन्ति उचिते ए भाव बिना जे बाजन से तोर भक्ति भावहीन तो नाथ अनंत मूरति परमहंसंकर गति एमंते धर्म सूत आगे नारद मुनि अनुरागे कहन्ति सभा मध्य बसी शुण नृपति कुरुवंशी नारद वाच असुर सुत विष्णु आगे जेते बनेला भक्ति मार्गे शुणी संतोष नारायण जे हरि परम कारण सप्रेमे ताको कोले धरी प्रचंड कोप परिहरी कहन्ति मधुर वचन शुण हे असुर नंदन नृसिंहवाच संतोषे जानिली तो भाव ए नर लोके सुदुर्लभ मुकाम पुराए प्राणीर आत्मानुरूपे मागवर जे प्रीति न करई मते मुताकु दुर्लभ जगते मते जे देखई नयन तार की तपे प्रयोजन एभेनी ज्ञानी जन जेते भावे भजन्ति सर्वमते चित्त प्रसन्ने बर देई सर्व आशीष पति मोहि नारद वाच एमंत बर लोभ कही मन बिड़िले भावग्राही एकांत भक्ति हृदय तार बरन कला अंगीकार एमंत महिमा जाहार देव मानवे अगोचर से प्रहलाद पाद गत नमयी विप्र जगन्नाथ जेहार ते शुणन्ति पढ़न्ति अवा नीति नीति से सर्वे संकट उतरन्ति हरिपादरे लभी भक्ति शुणसु जने एहुरस हरिव दुर्गति अशेष इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां सप्तमस्कन्धे प्रह्लादचरिते भगवत्स्तव नाम नवम अध्याय। दशम अध्याय। प्रह्लादे अनुग्रह करी अंतर हेले दैत्यारी प्रसंगे मयबद्ध कथा दशम अध्यायर व्यवस्था। नारद वाच विष्णुर बर लोभ शुणी मने विचारे भक्तमणि भक्ति जोग को विघ्न प्राय
ମଣି ପ୍ରହ୍ଲାଦ କଲା ଭଏ। ହସି ନୃସିଂହ ମୁଖ ଚାହିଁ ବୋଲଇ ଶିରେ କର ଦେଇ। ପ୍ରହ୍ଲାଦ ବାଚ ଭୋନାଥ ଶୁଣ ଚକ୍ରଧର ବର ପ୍ରସଙ୍ଗେ ମୋର ଡର। କାମେ ଆସକ୍ତ ପ୍ରାୟ ମଣି ବର ଯାଚିଲୁ ଚକ୍ର ପାଣି। ସ୍ୱଭାବେ କାମେ ମୁଁ ଆସକ୍ତ ବର ଲୋଭରେ ମୋହୁ ଚିତ୍ତ। ମୋହର ମନ ତୋର ପାଦେ ତୁ ମୋତେ ନ କଳ୍ପ ପ୍ରମାଦେ। ଭୃତ୍ୟ ଲକ୍ଷଣ ଜାଣିବାରେ ସ୍ୱାମୀ ସ୍ୱଭାବେ ସଂସାରେ। କାମେ ଭ୍ରମାଇ ଭୃତ୍ୟ ଚିତ୍ତ ଜାଣଇ ଭକ୍ତ କି ଅଭକ୍ତ। ସଂସାର ବୀଜ ହୃଦେ ଗ୍ରନ୍ଥି ତେଣେ ଭ୍ରମାଉ ମୋର ମତି। ସେ କଥା ଭଲେ ଜାଣେ ମୋହି ଏଣୁ ଅନ୍ୟଥା ନ ଘଟଇ। ତୋତେ ଆରାଧି ପ୍ରାଣୀ ଯେବେ ତୋର ଆଶିଷ ଚିତ୍ତେ ଭାବେ। ଭୃତ୍ୟ ଲକ୍ଷଣ ତା ନ ଜାଣି ଯେ ଆତ୍ମା ହିତ ନ ପ୍ରମାଣି। ବଣିକ ସ୍ୱଭାବ ତାହାର ସେ କାହିଁ ତରିବ ସଂସାର। ଯେ ଭୃତ୍ୟ ଇଷ୍ଟ ଆଶା କରେ ଭୃତ୍ୟ ନ ବୋଲିବ ତାହାରେ। ଯେ ସ୍ୱାମୀ ପଣେ ଇଷ୍ଟ ଦେଇ ତା ସ୍ୱାମୀ ପଣ ରହେ କାହିଁ। ନିଷ୍କାମ ଭକ୍ତ ମୁହିଁ ତୋର ତୁ ନାଥ ଭକତ ସଦର। ରାଜାର ସେବକ ଯେ ସନେ ବଞ୍ଚଇ ଆଜ୍ଞା ଅଲଙ୍ଘନେ। ତଥାପି ତୋର ଦୋଷ ଅର୍ଥେ ତୋ ବାକ୍ୟ ପାଳିବା ଉଚିତେ। ମାଗଇ ବର ତୋର ପାଦେ ଯେମନ୍ତେ ନ ପଡ଼େ ପ୍ରମାଦେ। ଏମନ୍ତ ବର ଦିଅ ମତେ ତୋ ମାୟା ତରିବି ଯେମନ୍ତେ। ଯେ କାମ ମୋର ହୃଦେ ରହି ବୃକ୍ଷ ପରରହ ପ୍ରାୟ ହୋଇ। ପତ୍ର କୁସୁମ ଫଳ ଯେତେ ମୂଳ ସଙ୍କୁଳେ ଜଡ଼େ ଚିତେ। ସେ ବୃକ୍ଷ ହୃଦରେ ନ ରହୁ ଭୋନାଥ ଏହି ବର ହେଉ। ଇନ୍ଦ୍ରିୟ ମନ ପ୍ରାଣ ସ୍ମୃତି ଆତ୍ମା ସ୍ୱଧର୍ମ ଧୃତି ମତି। ଲାଜ ସମ୍ପଦ ତେଜ ଜ୍ଞାନ ସତ୍ୟ ସନ୍ତୋଷ ବ୍ରତ ମାନ। ଯେ କାମେ ଏ ସର୍ବ ନସନ୍ତି ସେ କାମୁ ରଖ ଦାସରଥି। କାମ ସଂକଳ୍ପ ଯେତେ ଥାଇ ଯେ ଜନ୍ମେ ପ୍ରାଣୀ ତା ମୁଞ୍ଚଇ। ସେ ଜନ୍ମେ ମିଳେ ତୋ ସମୀପେ ତୋ ସମେ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ କଳ୍ପେ। ନମ ପୁରୁଷ ମହାତ୍ମନ ନୃସିଂହ ରୂପୀ ଭଗବାନ। ତୁ ବ୍ରହ୍ମ ପରମାତ୍ମା ତୁହି ତୁ ହରି ତୋତେ ମୁଁ ନମଇ। ଏମନ୍ତେ ପ୍ରହ୍ଲାଦ ବାଣୀ ଶୁଣି କହନ୍ତି ଚକ୍ରପାଣି। ଶ୍ରୀ ଭଗବାନ ବାଚ ଏକାନ୍ତ ଭକ୍ତ ଯେ ମୋହର ଏ ନିଶ୍ଚୟ ତାହାର ବ୍ୟବହାର। କେବେ ମୋ ଆଶିଷ ନ କଳ୍ପେ ଯେ ଭୋଗ ଇହ ପରଲୋକେ। ତୋର ସଦୃଶ ଭକ୍ତ ଯେତେ ନିଷ୍କାମେ ଅଛନ୍ତି ଜଗତେ। ତୁ ଏବେ ମୋର ବୋଲ କର ଏ ଯେତେ କାଳ ମନନ୍ତର। ଦୈତ୍ୟ ସଂକୁଳ ମଧ୍ୟରେ ରହି ଅତୁଲ୍ୟ ଭୋଗ ଭୁଞ୍ଜ ତୁହି। ତୁ ମୋତେ ସର୍ବଭୂତେ ଭଜ ଯଜ୍ଞ ଈଶ୍ୱର ରୂପେ ପୂଜ। କର୍ମ ବିନାଶୀ ଯୋଗ ବଳେ ସାଧଏ ଅବନି ମଣ୍ଡଳେ। ଶରୀର ଛାଡ଼ି କାଳ ବଳେ ପଶିବୁ ମୋ ପାଦ କମଳେ। ତୁ ଯେତେ ସ୍ତୁତି କଲୁ ମୋତେ
संसार तारण निमन्ते रजनी अन्ते प्रात काले आनंदे हृदय निश्चले जे मते स्मरिबे तो संगे पाप न रहु तांको अंगे अशेष कर्म बंध पास तक्षणे होइब विनाश एमन्ते नर हरि बाके असुर पुत्र मनसके प्रह्लाद कर जोड़ी पण कहे नृसिंह अग्रतेण प्रह्लाद वाच शुण हे प्रभु भगवान सकल भूते तोर स्थान तु वरदातांक ईश्वर पितार अर्थे मागे वर तु ब्रह्म प्रभु चक्रपाणी तोर महिमा से न जानी तोते निंदिला कोप मने बोले ईश्वर मु भुवने भ्रात मरणे कोप बही तोहर महिमा निंदई तो भक्त बोली करी मते क्रोधे हिंसई अविरते से पाप पितांको धर भोनाथ मागे ही बर अमृत पूर्ण दृष्टि तोर पड़ई जाहार उपर पवित्र दृष्टि मात्रे होई अंगे दूरित नर होई एमंत शुणिता वचन कहन्ति प्रभु भगवान श्री भगवान वाच कश्यप मरीचि विधाता सहिते उद्धरिलु पिता अपर कल्पे पितृ जेते सर्वे पवित्र तो चरिते ताहांक कूले तोर जन्म तु पुत्र सकल पावन मोर भकत जहि थांती समदरसी शांतमती जगते साधु से बोलांती पतिते पवित्र करंती प्राणी हिंसन तांक नाही जे उच्च नीचे देह बही मोहर भावे नित्य थांती निष्काम भावे मोते चिंती जे पुणी थांती तांक पछे से मोर भक्त प्रत्यक्षे तुमर भक्त मध्य सार महिमा वर्णिलु मोहर एणु तु वैष्णव बर मोर वचन एबे कर मोर भक्त जन जेते जत्न करन्ति पितृ अर्थे पुत्र स्वधर्म एबे भार पितांको प्रेतु कर पार मोंग स्पर्श ऋत तात स्वभावे होइब मुकत वेदवादींक वाक्य अर्थे तर्पण कर पितृ अर्थे मो पादे मन कर स्थिर पिंडे तु पितांकु धर नारद वाच नृसिंह आज्ञा घेनि शिरे पितार कर्म गंगा तीरे आनंदे दान बर बळा पितृतर्पण पिंड देला विप्रे मिलिले विष्णु बाके प्रहलादर अभिषेके क्षिति मंडले कले राजा नृपे करन्ति पाद पूजा अद्भुत देखि तार कथा आनंद मने से विधाता सर्वदेवंकु घेनि संगे मिलिले नरसिंह आगे आनंदे कर देई शिरे पवित्र वाक्य स्तुति करे ब्रह्मवाच भो देव देवंकर बर अखिल लोक सृष्टि कर भूत भावन पूर्व विधि
ତୋ ନାଥ କରୁଣା ବାରିଧି ଲୋକ ସନ୍ତାପି ଏ ଅସୁର ଭୋନାଥ କଲୁ ତୁ ସଂହାର ମୋହର ତହୁଁ ବର ପାଇ ମୋ ସୃଷ୍ଟି ମଧ୍ୟ ମୃତ୍ୟୁ ନାହିଁ ତପର ତେଜ ବଳେ ଦୁଷ୍ଟ ନିଗମ ମାର୍ଗ କଲା ନଷ୍ଟ ତୁ ନାଥ ତାହାକୁ ସଂହାରି ରଖିଲୁ ବେଦ ମାର୍ଗ ଶିରି ତାହାର ପୁତ୍ର ଭାଗ୍ୟବନ୍ତ ଦୁର୍ଲଭ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ଭକତ ତାକୁ ରଖିଲୁ ପିତା ମାରି ମରଣ ସଙ୍କଟୁ ଧରି ଏ ନର ସିଂହ ରୂପ ତୋର ଧ୍ୟାନେ ଚିନ୍ତିବେ ଯେତେ ନର ସେ ସର୍ବ ସଙ୍କଟ ତରିବେ ସ୍ମରଣେ ମରଣ ଜିଣିବେ ଏମନ୍ତେ ବ୍ରହ୍ମାର ସ୍ତବନ ଶୁଣି କହନ୍ତି ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଭଗବାନ ବାଚ ଶୁଣ ବିଧାତା ମୋ ଉତ୍ତର ତପସନ୍ତ ସେ ଯେ ବାବର ନ ଦେବୁ ଅସୁରଙ୍କ ମଧ୍ୟେ ତପସମାଧି ଯୋଗ ସାଧେ ଦୁଷ୍ଟ ପ୍ରାଣୀଙ୍କି ବରଦାନ ସର୍ପକୁ ଜହ୍ନେ କ୍ଷୀର ପାନ ନାରଦ ବାଚ ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ବୋଧିଏ ବଚନ ସେ ସ୍ଥାନୁ ହେଲେ ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନ ତକ୍ଷଣେ ଗଲେ ନିଜ ପୁରୀ ବ୍ରହ୍ମା ପୂଜିତ ନରହରି ଜୟ ସବଦ ତ୍ରିଭୁବନେ ପ୍ରହ୍ଲାଦ ଦେଖି ତୋ ସମନେ ଶିରେ ବନ୍ଦିଲା ବ୍ରହ୍ମା ପାଦ ଭକ୍ତିରେ ହୋଇ ଗଦ ଗଦ ଶଙ୍କର ପ୍ରଜାପତି ଗଣେ ନମିଲା ଦେବଙ୍କ ଚରଣେ ସନ୍ତୋଷ ହୋଇ ପଦ୍ମଜନି ସଙ୍ଗେ ଶପଥ ଋଷି ଘେନି ପ୍ରହ୍ଲାଦେ ସ୍ଥାପି ରାଜପଦେ ଦୈତ୍ୟ ଦାନବଙ୍କର ମଧ୍ୟେ ଆଶିଷ ଦେଲେ ଦେବଗଣେ ହସ୍ତ ପ୍ରସାରି ଜଣେ ଜଣେ ପୂଜିଲା ବ୍ରହ୍ମାଦି ମୂଳେ ଇନ୍ଦ୍ରାଦି ଦଶ ଦିଗ ପାଳେ ଅସୁର ପୁତ୍ରେ ସୁପୂଜିତେ ସର୍ବେ ପରମାନନ୍ଦ ଚିତ୍ତେ ସ୍ୱସ୍ଥାନେ ଗଲେ ଦେବଗଣ ଏବେ ହୋ ଧର୍ମ ସୁତ ଶୁଣ ଜୟ ବିଜୟ ବେନି ଭାଇ ବିଷ୍ଣୁ ଭୁବନ ଦ୍ୱାରେ ଥାଇ ବ୍ରହ୍ମାକୁ ମୋର ସାପ ଫଳେ ଜନ୍ମ ଲଭିଲେ ଦିତି କୋଳେ ବୈରୀ ଭାବ ହରି ପାଦେ କରିଲ ଭିବେ ମୋକ୍ଷ ପଦେ ହରିର ହସ୍ତେ ପ୍ରାଣ ଦେଇ ପୁଣି ଜନ୍ମିଲେ ବେନି ଭାଇ ରାକ୍ଷସୀ ଗର୍ଭେ ଅବତାର ରାବଣ କୁମ୍ଭକର୍ଣ୍ଣ ବୀର ସୀତା ହରଣେ ରାମ ବାଣେ ପ୍ରାଣ ଛାଡ଼ିଲେ ଘୋର ରଣେ ରାମଚରଣେ ଚିତ୍ତ ଦେଇ ସଂଗ୍ରାମେ ମଲେ ବେନି ଭାଇ ପୁଣି ଏ ଧରଣୀ ମଣ୍ଡଳେ ଜନ୍ମ ଲଭିଲେ ରାଜକୁଳେ ଯେ ଦନ୍ତ ବକ୍ର ଶିଶୁପାଳ ତେଜ ସ୍ୱଭାବେ ଅନର୍ଗଳ ବୈରାନୁ ବନ୍ଧେ ହରିଦେହେ ସାଜୁଜ୍ୟ ଲଭିଲେ ସମୂହେ ଏମନ୍ତେ ଯେତେ ରାଜଗଣେ ବିଷ୍ଣୁ ନିନ୍ଦିଲେ ରିପୁପଣେ ଅନ୍ତେ ପାଇଲେ ବିଷ୍ଣୁ ଗତି କୀଟ ଯେ ସନେ ପେଶସ୍କୃତି ଯେ ପ୍ରାଣୀ ଯେ ମନ୍ତେ ଭଜଇ ହରି ଭକତି ଦୃଢ଼େ ବହି ସେହି ପ୍ରକାରେ ଲଭେ ଗତି ଯେନେ ବୈଦ୍ୟ ଆଦି ନୃପତି ଏବେ ହଉ ଶୁଣ ନୃପବର ହରି ମହିମା ଅଗୋଚର ଯେବେ ପୁଛିଲୁ ମୋତେ ଭାବେ ସେ ହରି ଚରିତ ପ୍ରସ୍ତାବେ ସେ ସର୍ବ ପ୍ରଶ୍ନ ତୋ ଗ୍ରତେ କହିଲୁ ଯଥା ଶକ୍ତି ମତେ ଏ କୃଷ୍ଣ କଥା ସୁଧାରସ ଆଦି ଅସୁରଙ୍କ ବିନାଶ ପ୍ରହ୍ଲାଦର ଏ ଚରିତ ସ୍ୱଭାବେ ମହାଭାଗ୍ୟବନ୍ତ ଜ୍ଞାନ ବିରକ୍ତି ଭକ୍ତି ବଳେ
रहिला कृष्ण पाद तले। विष्णुर सृष्टि स्थिति अंत जे गुण कर्मानुवर्णित। देवदानवंकर स्थान केबे बा होए नहे भिन्न। अशेष वैष्णव धर्म प्रस्तावे बनिलु एमान। कृष्ण महिमा पुण्यवाणी जे नर श्रुति मार्गे शुणी। लोके कहन्ति श्रद्धार से सर्वदुरित से विनाशे। ए आदि पुरुषंक कला श्री नरसिंह रूप लीला। असुरपति बद्धवाणी जे मुखे कहे कर्ण शुणी। सन्थ प्रवर पुण्य कथा अशेष मुनि मध्य गीता। प्रस्तावे शुणी जन मध्ये निर्भये जानती कृष्ण पादे। तुझे पांडुंक कूले जात नृलोके महाभाग्यवंत। लोक निस्तारे मुनि गणे तोर भुवने अनुक्षणे। मिलन्ति घेनी तोर भाव तो गृहे बसे पद्मनाभ। जार महिमा देवगणे लोड़ी न पांति वेद बणे। जे ब्रह्म निर्माण दुर्लभ कैवल्य मोक्ष अनुभव। से प्रिय सुहृद तोहर सोदर मातोल कुमार। सकल आत्मा से पूजित अखिल गुरु दैवत। तार महिमा जे वर्णने भव विरंची आदि जने। वस्तु बुद्धि रे भाव चिंती केबे हे बनी न पारंती। मौने भक्ति जोगे भजी केबे हे न पारंती खोजी। से वैष्णव जनगति तापादे रहु मोर मति। से हरि तोते दया करु तो जस जगते विस्तारु। पूर्वे जे देवासुर जुधे रुद्रंकु रखिला प्रमादे। से तोर करु सर्वशुभ सर्वदा लभ तार भाव। ए बाणी मुनि मुख शुणी कपाळे देई बेनी पाणी। बोले नारद मुख चाही भो मुनि कर मोते त्राही। युधिष्ठिर वाच कह केवण काळे हरि। ईश्वर त्रास दूर करी असुर बल कले नाश। जे हरि जगत विश्वास एमंत धर्म सुत बाणी। शुणी कहन्ति ब्रह्म मुनि। नारद वाच पूर्वे जे देवासुर रणे युद्धे जिणिले देवगणे। असुर पळाई विषादे मय दैत्य बेनिपादे। कातरे पशिले शरण भग्न संकल्पे वीरगण। मय दैत्य ताहा चाही असुर गणे दया बही। विमान कला तिनि पुर भितरे घोर अंधकार। कांचन रौप्य लोहमय देखि त्रिदशे कले भय। लखि न पारी ताकु भले ता गति जीवा आसिबारे। वितर्की नहे परिच्छद पूरित शेष आयुध। से रथे बसी दैत्य गणे देवंकु आवरिले रणे। तिनि भुवन लोक सिरी नासंति वैर सुमरी। आकुले त्रिभुवन लोके शिव भजिले अतिरेके। डाकन्ति रख त्रिलोचन तो पादे पशिलु शरण। भुवने रही न पारिलु असुर भये पळाइलु। त्रिपुरे रही अलक्षिते प्रजा नासिले शस्त्राघाते। शुणी ईश्वर तो समन बोलन्ति मधुर वचन। भय न कर तुम्भे केही असुर संहारी विमोही। एमंत कही त्रिलोचन हस्ते घेनिले सरासन। सरसंधाने से विमाने धरि बिंधिले कोप मने। रुद्र नाराच तेजमय प्रकाशे सूर्य रश्मि प्राय। अदृश्य पुर दृश्य होए भेदिला असुरंक देहे। शिर हृदय कर छिड़ी पड़िले मोहि तले माड़ी। जीवन छाड़िले थकाए घोर प्रचंड सर घाए। मय दैत्य देखि ताहा असुर बळे करि दया। मिलिला असुर समीपे प्रक्षेप कला सुधा कूपे। अमृत रस जल संगे लागिला असुरंक अंगे। वज्रर प्राय देह धरी उठिले घोर नाद करी।
ପୁରେ ପ୍ରବେଶ ତତ୍କ୍ଷଣ ଦେଖି ଡରିଲେ ଦେବଗଣ। ଯୁଝନ୍ତି ନାନା ଶସ୍ତ୍ର ଘେନି ଶବଦେ କମ୍ପ ଇମେଦିନୀ। ଭୟ ପଳାଇ ଦେବଗଣ ଡାକନ୍ତି ରଖ ନାରାୟଣ। ଦେଖି ଶଙ୍କର ମନ ଦୁଃଖ ଭଗ୍ନ ସଂକଳ୍ପ ଅତିରେକ। ବିମୁଖ ଦେଖିଣ ଶଙ୍କର ଉପାୟ କଲେ ଚକ୍ରଧର। ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ବତ୍ସା ରୂପ କରି କୃଷ୍ଣ ସୁରଭି ରୂପ ଧରି। ବଦନ ରସ କୂପେ ଭରି ନିଶେଷେ ପାନ କଲେ ହରି। ଯେତେ ଅସୁର ଜଗିଥିଲେ ନିଷେଧି କେହି ନ ପାରିଲେ। ଚାହିଁ ଅସୁରଙ୍କ ବଦନ ବୋଲଇ ମୟ ଜାତୁ ଧନ। ଦେବ ଅସୁର କି ବାନର କର୍ମକୁ ନୁହନ୍ତି ଈଶ୍ୱର। ଯେ କର୍ମ ଅତି ବଳିୟାର ସେ ନ ଜାଣଇ ଆତ୍ମା ପର। ସେ ନିଶ୍ଚୟ ହାନି ଲାଭ କରେ କେବାନି ବାରି ତାକୁ ପାରେ। ତକ୍ଷଣେ ପ୍ରଭୁ ନରହରି ରୁଦ୍ର ଶରୀରେ ତେଜ ଭରି। ସେ ବିଷ୍ଣୁ ଶକ୍ତି ବଳେ ବଳ ତେଜ ବିରାଜେ ଅନର୍ଗଳ। ବିରକ୍ତି ଜ୍ଞାନ ଧର୍ମ ରନ୍ଧି ଯେ ତପ ବିଦ୍ୟା କ୍ରିୟା ଆଦି। ଏ ସପ୍ତ ଗୁଣ ସପ୍ତ ତେଜ ରଥ ସାରଥି ମହାଧ୍ୱଜ। ସାରଙ୍ଗ ଧନୁ ତ୍ରଣଶର ରୁଦ୍ରଙ୍କୁ ଦେଲେ ଦାମୋଦର। ଏ ଆଦି ନାନା ଶସ୍ତ୍ର ଯେତେ ଗୋବିନ୍ଦ ଦେଲେ ବିଶ୍ୱନାଥେ। ବର୍ମେ ଆଚ୍ଛାଦି ଦେହହର करे ଧଇଲେ ଧନୁଶର। ମଧ୍ୟାହ୍ନ ସମୟ ଶଙ୍କର ବିମାନେ ବିଜେ ରୋଷଭର। ଅନଳ ଗର୍ଭ ବାଣ ବିନ୍ଧି ସର୍ବସୁର ବଳ ଛେଦି। ତ୍ରିପୁର କଲେ ସେ ଦହନ ହରଷ ଦେବଙ୍କର ମନ। ବିମାନେ ଶତ ଶତ ଶୂନ୍ୟେ ଦୁନ୍ଦୁଭି ବାଦ୍ୟ ନାଦ ଘନେ। ପିତୃଦେବତା ସିଦ୍ଧ ଗଣେ ପୁଷ୍ପ ବରସି ତତ୍କ୍ଷଣେ। କୁସୁମ ବୃଷ୍ଟି ରୁଦ୍ର ଶିରେ ଜୟ ଶବଦ ନିରନ୍ତରେ। ଆନନ୍ଦ ମନେ ଶୁଭ ଗାନେ ନାଚନ୍ତି ଅପସରା ଗଣେ। ଏହି ପ୍ରକାରେ ତିନି ପୁର ଦହନ କଲେ ଦେବହର। ବ୍ରହ୍ମାଦି ଦେବେ କଲେ ସ୍ତୁତି ସ୍ୱଗୃହେ ଗଲେ ଉମାପତି। ଏହି ପ୍ରକାରେ ନରହରି ମାୟା ମନୁଷ୍ୟ ରୂପ ଧରି। ଯେ କର୍ମ କଲେ ଏ ଜଗତେ ମୁନି ବର୍ଣ୍ଣନ୍ତି ତାହା ଗୀତେ। ଲୋକ ପାବନ ଯା ମହିମା ଏଣୁକେ କହୁ ଗୁଣ ସୀମା। ଭଣଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଗୀତ ପ୍ରବନ୍ଧେ ଭାଗବତ। ସପ୍ତମ ସ୍କନ୍ଧେ ହରିବାଣୀ ଶୁଣି ସଂସାରୁ ତର ପ୍ରାଣୀ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ସପ୍ତମ ସ୍କନ୍ଧେ ତ୍ରିପୁର ବିଜୟ ନାମ ଦଶମ ଅଧ୍ୟାୟ। ଏକାଦଶ ଅଧ୍ୟାୟ। ନାରଦ ଯୁଧିଷ୍ଠିର ପାଶେ କହନ୍ତି ଅଧ୍ୟାୟ ଏକାଦଶେ। ମନୁଷ୍ୟ ବର୍ଣ୍ଣ ଧର୍ମ ଯେତେ ଯେ ଚାରି ବର୍ଣ୍ଣ ଏ ଜଗତେ। ଦଶ ଅଧ୍ୟାୟରେ ମହାମୁନି କହିଲେ ଭକ୍ତି ଜ୍ଞାନ ବେନି। ପାଞ୍ଚ ଅଧ୍ୟାୟରେ ପୁଣି ଏବେ କର୍ମଯୋଗକୁ ସେ କହିବେ। ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ ଶୁଣି ନାରଦ ମୁଖ କଥା ସେ ଧର୍ମସୂତ ଶୁଦ୍ଧ ଚେତା। ସେ ପ୍ରହ୍ଲାଦର ଚରିତ ସୁସାଧୁ ସଭା ମଧ୍ୟ ଗୀତ। ଉତ୍ତମ ମଧ୍ୟ ଯେ ଅଗ୍ରଣୀ ଯାହାର ଆତ୍ମା ଚକ୍ରପାଣି। ତାର ଚରିତ ଧର୍ମସୂତ ଶୁଣି ଆନନ୍ଦେ ହରଷିତ। ବ୍ରହ୍ମାନନ୍ଦନ ପରିମୁଖେ ପୁଣି ପୁଛିଲେ ଆତ୍ମସୁଖେ। ଯୁଧିଷ୍ଠିର ଉବାଚ ମନୁଷ୍ୟ ଜନ୍ମର ସ୍ୱଧର୍ମ ଯେ ବନେ ସାଧି ଯେ ବା କର୍ମ। ଈଶ୍ୱର ବାକ୍ୟେ ଧର୍ମ ସାଧି ଯେ ବା ଆଶ୍ରମେ ଯେ ବା ବିଧି। କର୍ମ ସମ୍ପାଦି ଜନ ମଧ୍ୟେ ଅନ୍ତେ ପଶନ୍ତି କୃଷ୍ଣ ପାଦେ। ଏହା ଶୁଣିବି ଇଚ୍ଛା ମୋର ହେ ମୁନି ମୋତେ ଦୟା କର। ତୁମ୍ଭେ ଯେ ପଦ୍ମ ଯୋନିସୁତ ଜାଣ ସକଳ ପରମାର୍ଥ। ସମାଧି ତପ ଜ୍ଞାନ ତୋର ସନ୍ତୋଷ ତୋତେ ବେଦବର। ଯେ ବିପ୍ର ନାରାୟଣ ପର କିୟ ବା ତାର ଅଗୋଚର। କରୁଣାବନ୍ତ ଶାନ୍ତ ଦେହେ ଯେ ବା ଅଛନ୍ତି ତୁମ୍ଭ ପ୍ରାୟ। ସେ ଗୁପ୍ତ ଧର୍ମକୁ ଜାଣନ୍ତି ଯେ ଧର୍ମ ଅନ୍ୟେ ନ ଜାଣନ୍ତି। କେବଳ ଦୟା ସିନ୍ଧୁ ଧୀର ଅଶେଷ ଜ୍ଞାନର ଈଶ୍ୱର। ଏମନ୍ତ ରାଜା ଭାବ ଘେନି ହସି କହନ୍ତି ବ୍ରହ୍ମମୁନି। ନାରଦ ଉବାଚ
नमई प्रभु नरहरि अजन्मा जन्म रूप धरी अशेष प्राणी पार हेतु प्रकाश कले धर्म सेतु से सनातन धर्मवाणी मु नारायण मुख शुणी से अवतार आत्मा वंशे जन्म लभिले धर्म वंशे दक्ष कन्यार गर्भे हरि नर स्वरूपे अवतरी संसार लोक सिद्धि कामे सेव शिव दरिकाश्रमे तप साधंती दृढ़ करी नृनारायण रूप धरी जे हरि सर्व वेदमये धर्मर मूल महाशये तार वचन श्रुति पथे जे प्राणी शुणे अविरते भक्ति संपादिता चरण आनंदे पसंती शरण सत्य शौच दया तप तितिक्षा सम दम कल्प अहिंसा ब्रह्मचर्य त्याग स्वाध्याय आर्जव विवेक संतोष सम दृष्टि सेवा जेणे संतोष विप्रदेवा कर्मे निवृत्ति ग्राम्य धर्म मौन आत्म विचारण हृदय निरोध दुष्ट मन ए प्राणी साधारण धर्म उत्तम न करी भाग भूत तिथि पूज आग आत्मा देवता बुद्धि करी ए भावे गृहे थिले तरी श्रीकृष्ण नाम अनुक्षण स्मरण श्रवण कीर्तन सेवा पूजन दासपण सुसख्य आत्म निवेदन परम धर्म ए प्रसिद्धि मनुष्य जन्म रहे विधि 30 लक्षण धर्म एहि जेणे संतोष भावग्राही अखिल संस्कार कारणे वेद अभ्यासी वे ब्राह्मणे ब्राह्मण आदि 3 वर्ण यजन दान अध्ययन जन्मादि क्रिया कर्म जेते चतुर आश्रम सहिते पठन आदि षट कर्म ब्राह्मण जन रहे धर्म राजार धर्म प्रजा रक्षा आदान बिने पंच दीक्षा वाणिज्य कृषि गोरक्षण वैश्य जनर ए लक्षण शूद्र जनर द्विज सेवा जेणे संतोष सर्वदेवा जे धर्म श्रुति स्मृतिवादे ताहा साधिव निरापदे आपदे अन्य वर्ण कर्मे साधि वंचिव 3 वर्णे विप्र जीवन वृत्ति अर्थे कृषि अथवा अजाचिते धान्य जाचज्ञा प्रतिदिन जेयवा वृत्ति शिलंचन वाणिज्य करी ता वंचिव नीचकु सेवा न करिब विप्र क्षत्रिय बेनिवर्ण वर्जिव निंद्य वृत्तिमान द्विज लक्षण तोते कही राजन शुण मन देई तप शौच समदम संतोष रज्जु क्षमा ज्ञान सदा अच्युत आत्मा सत्य विप्र लक्षण ए विहित तेजस ऊर्जा वीर्य धृति त्याग संयम सत्य क्षांति नित्य प्रसन्न विप्र रक्षा क्षत्रिय लक्षण ए दीक्षा गुरु अच्युत देवे भक्ति त्रिवर्ग साध इजे नीति आस्तिक्य उद्यम नैपुण्य वैश्य जनर ए लक्षण अकपटरे स्वामी सेवा केवे हैं चोरी न करिबा सत्य जे गोबी प्ररक्षण मंत्र विहीने यज्ञ कर्म साधु विनती शौच कर्म शूद्र जनर ए स्वकर्म एबे हजुधिष्ठिर शुण स्थिर जनर जे लक्षण स्वामीर चरण कमले सेविब मनर निश्चले स्वामीर बंधु थिबे जेते तांको तो शणे थिब नित्ये पतिव्रतार ए लक्षण निगम वचने प्रमाण गृह मार्जन उपलेप मंडन साय काले दीप आत्ममंडन निरंतरे भूषण कजल सिंदूरे जे उच्च नीच कर्म करी विनय दमे साधी नारी सर्वदा स्नेह सत्यशीले भजीवपति काले काले संतोषलो भसुदक्ष धर्मज्ञ प्रिय सत्यवाक्य सचि सुस्निग्धे से आनंदे निरते सेवे स्वामी पादे सेवा करिव जंतु जने परम पुरुष पितृज्ञाने जे नारी हरि भावे नीति सेवा करई निज पति से नारी लक्ष्मी प्राय होई पतिर हस्ते हस्त देई पति संगते विष्णु लोके
बसई आनंदे अशोके अंत्यज जातिर ए धर्म नियत कुल रज कर्म एमंत धर्म जुगे जुगे जानी सेवंती अनुरागे वेद दृष्टि रे विप्रजने धर्म कहंती अवधाने जे धर्मे इह परलोके प्राणी तरंती आत्मसुखे स्ववृत्ति भावे क्रिया घेनी जे धर्मे इह परमानी वर्तन्ति स्वकर्म करणे से नरे पसंती निर्गुणे निरते तप व्रत करी विष्णु मायारो जानती तरी निष्काम मार्गे जेबे भजे अंकुर जेन्हे दग्ध बीजे केबे हैं वृक्ष से नुहई যত্ন কলে হে নাশ যাই কিয় বা কাম জড় চিত্তে যেবে সেবই অবিরতে তেবে বিরক্ত চিত্ত হয়ে বহুত ঘৃতে অগ্নি প্রায়ে যে বনে যে মন্ত লক্ষণ বেদে বর্ণন্তি মুনিগণ তাওধ ঊর্ধ্বে যেবে দেখি সে বর্ণ ধর্মে তাকু লেখি এমন্ত ধর্ম অনুবাদে মুনি কহନ୍ତି সভা মধ্যে शुणी सानंद धर्मसुत कहई विप्र जगन्नाथ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां सप्तमस्कन्धे युधिष्ठिर नारद संवादे सदाचार निर्णय नाम 11 अध्याय।